हीअ निर्वण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे मुंहिंजो नालो अहसान अहमद उरसाणी आहे हिन लेक्चर जो उनवानु आहे रेलवाड़ रमज़ जंहिंखे अंग्रेज़ीअ में रेल फैंस सैफर सॼींदा आहिनि हिन वीडियो में पाण रेल वाड़ नाले रम्ज़ खे सम्झंदासीं जेका नियापे जे अख़रनि जी तरतीब फिटाए उन खे मख़्फ़ी यानी ॻुझो बणाईंदी आहे पाण फ़्लोचाट ज़रिए इन रमज़ जी अलख़रज़मी यानी अलगोरिदम सम्झंदासीं ऐं उन जो मैटलप प्रोग्राम ठाहींदासीं उनखां सवाइ पाण इहो बि सिखंदासीं त इन रम्ज़ खे सी प्लस प्लस ज़रिए कीअं लागू करे सघिजे तो नियापे जे अखरनि जी तरतीब मिटाए उन्हनि खे अहिड़ी रीति अॻियां पुठियां करे रखिबो जो नियापो मखफ़ी यानि ॻुझो थी वेंदो आहे इन लाइ हिक कुंजी इस्तेमालु थींदी आहे जेका ॻुझे नियापे जी भाॼीअ लाइ घुरिबलु हूंदी मिसाल तौरु इहो हिकिड़ो नियापो आहे जेको पाण खे रेलवाड़ रम्ज़ लॻाए मखफी बणाइणो आहे इन नियापे में मूं चोरस दॿियूं रुॻो विथी यानी स्पेस वारे अखर खे ज़ाहिरु करण लाइ इस्तेमालु कयूं आहिनि सभ खां अॻु में पाण इन्हनि अखरनि खे ॻणींदासीं हिकु ॿ टे चारि पंज छह सत शार अठ नव ॾह यारहं ॿारहं तेरहं चोॾहं दार पंद्रहं सोरहं सत्रहं फर्ज़ु करियो त कुंजी ॿ आहे मतिलब त पाण इन्हनि सत्रहनि अख़रनि खे ॿिनि सिफ़ुनि में विरिहाईंदासीं पहिरें अख़र खे पहिरीं सिफ़ में रखंदासीं ॿिए अख़र खे ॿि सिफ़ में रखंदासीं टे अख़र खे वरी पहिरीं सिफ़ में रखंदासीं चोथें अख़र खे ॿि सिफ़ में रखंदासीं ऐं पंजे अख़र खे वरी पहिरीं सिफ़ में रखंदासीं अहिड़ी रीति पाण समूरा अखर इन्हनि ॿिनि सिफ़ुनि में रखंदासीं हाणे पाण पहिरीं सिफ़ जे सभिनी अख़रनि खे अॻियां रखंदासीं इन्हनि जे पोयां पाण ॿी सिफ़ जे अख़रनि खे रखंदासीं अहिड़ीअ रीति पाण खे हीउ मखफ़ी यनी ॻुझो नियापो मिले थो अचो त रेलवाड़ रम्ज़ खे उजी टे सां लागू करणु सिखूं मतिलबु त पाण ॾिनल नियापे जे अख़रनि खे टिनि सिफ़ुनि में विझंदासीं पहिरियों अख़रु पहिरीं सिफ़ में रखिबो ॿियों अख़रु ॿी सिफ़ में रखिबो टियों अख़रु टीं सिफ़ में रखिबो चोथों अखरु ॿी सिफ़ में रखिबो पंजो अख़रु वापसि पहिरीं सिफ़ में रखिबो अहिड़ीअ रीति नियापे जे सभिनी अखरनि खे पाण इंगिड़ विङिड़ तरीक़े सां रखंदा वेंदासीं तंहिं करे इन खे इंगिड़ विङिड़ रमज़ यनी ज़िग ज़ेग साइफर पिणु छॾींदा आहिनि पाण पहिरीं सिफ़ जे अख़रनि खे सभिनी खां अॻियां रखंदासीं ॿि सिफ़ जे अख़रनि खे उन्हनि जे पोयां रखंदासीं ऐं टीं सिफ़ जे अख़रनि खे सभिनी जे पोयां रखंदासीं अचो त इंगिड़ विंगिड़ रमज़ जी अलख़्वार्ज़िमीअ खे समुझूं गणपियूं कर सिटाउ यनी कंप्यूटर प्रोग्राम जी शुरुआति में पाण उहे सिटूं लिखंदा आहियूं जेके कंहिं बि कंप्यूटर सिटाव जी इब्तिदा में हूंदियूं आहिनि मिसाल तौरु मैट्लैब में क्लियर वार्स नाले कमांड इस्तेमालु थींदी आहे जेका था मैटलेब जी संभार यानी मेमोरीअ में अॻु में मौजूदु समूरनि वेरिएबल्स खे डाहे छॾींदी आहे सी एल सी कमांड परदे यनी स्क्रीन खे साफ़ कंदी आहे मेटलेप सिटाउ जी शुरूआति में अक्सर इहे ॿ कमांड्स इस्तेमालु थींदियूं आहिनि सी प्लस प्लस شروعات जी ضرورت में ज़रूरत मूजिब अक्सर के हेडर फाइल्स शामिलु कया वेंदा आहिनि मिसाल तौरु हिन सिटाउ में पाण इनक्लूड आयो स्ट्रीम जी कमांड ॾींदासीं इनखां सवाइ पाण इनक्लुड स्ट्रिंग कमांड पिणु ॾींदासीं छाकाणि त पंहिंजो हीउ सिटाउ स्ट्रिंग यानी अख़रनि जी लणियुनि ते ई कमु करे थो तंहिंखां सवाइ सी प्लस प्लस जे सिटाव जी शुरुआत अक्सर मेन फंक्शन डिक्लेयर करण सां थींदी आहे सभ खां अॻु में, में पाण उहो नियापो कीबोर्ड ज़रिए वठंदासीं जंहिंखे मखफ़ी बणाइणो आहे मेटलैब में इन लाइ इनपुट कमांड इस्तेमालु थींदी आहे जॾहिं त कीबोर्ड ज़रिए जेको बि ॾिनो वेंदो सो एम एस जी नाले फिरणे यानी वेरिएबल में सांडिजी वेंदो सी प्लस प्लस में को बि फिरिणो या वेरिएबल इस्तेमाल करण खां अॻु में उनखे डिक्लेयर कयो वेंदो आहे हिते पाण एम एस जी नाले स्ट्रिंग वेरिएबल डिक्लेयर कयो आहे सी आउट ज़रिए परदे नियापो ज़ाहिर थींदो जंहिंसां यूज़र खे हिदायत मिलंदी खेसि न्यापो टाइप करणो आहे सी इन कमांड कीबोर्ड ज़रिए यूज़र खां नियापो वठंदी ऐं एम एस जी नाले फ्रिणे में साढींदी तंहिंखां पोइ पाण कीबोर्ड ज़रिए यूज़र खां कुंजी यानी की वठंदासीं मेटलेप सिटाव में हिकु भेरो ॿीहर पाण इनपुट कमांड इस्तेमालु कंदासीं यूज़र जेको ॾींदो सो आर नाले फ्रिणे में साढिजंदो सी प्लस प्लस में पाण आर नाले फणो डिक्लेयर कंदासीं उहे परदे ते यूज़र खे हिदायत ॾींदासीं त कुंजी मुहैया करे सी इन कमांड कीबोर्ड मां इनपुट वठंदी ऐं आर फिरणे में साढींदी हाणे पाण मिलियल नियापे जी डेग लहंदासीं मतिलबु त इन में मौजूदु अखरनि जो तइदादु मैलूम कंदासीं मैटलैब में इन लाइ लेंथ नाले कमांड इस्तेमालु थींदी आहे सी प्लस प्लस में बि पाण लेंथ नाले कमांड इस्तेमाल करे स्ट्रिंग जी डेग लही सघूं था हाणे पाण उन्हनि नंढनि नियापनि खे साढण लाइ वेरिएबल्स डिक्लेयर कंदासीं जेके मुख़्तलिफ़ सिफ़ुनि यानी रोज़ में रखियल हूंदा आहिनि मैटलब में पाण हर नंढ नियापे खे साढण लाइ सेल्स इस्तेमालु कंदासीं जिन खे विछी ॾींघीअ सां ज़हरु कयो वेंदो आहे यादि रहे त मैटलब में ॾसिणी यानी इंडेक्स हिक खां शुरू थींदी आहे सी प्लस प्लस में स्ट्रिंग खे हिन रीति वॾियूं چورس यानी चौरस ॾिंगियूं इस्तेमालु करे डिक्लेयर कबो आहे सी प्लस प्लस में इंडेक्स यी ॾसिणी ॿुड़ीअ खां शुरू थींदी आहे नंढी आर सां ज़ाहिरु कयल वेक्टर उहो आहे जंहिंखे पाण गोलु फेराईंदासीं त पाण खे उहो सिफ नंबर मिलंदो जंहिं अंदरि नियापे जो ईंदड़ अखर रखिबो मेटलब में पाण इन वेक्टर खे हिन रीति जोड़े सघूं था कुंजी ॿ हूंदी त इन में रुॻो ॿ कदुर हूंदा हिकु ऐं ॿ कुंजी टे हूंदी त वेक्टर आर में चारि कदुरु हूंदा हिकु ॿ टे ऐं ॿ कुंजी चारि हूंदी त वेक्टर आर में छह कदुरु हूंदा हिकु ॿ टे चार टे ऐं ॿ सी प्लस प्लस में वेक्टर आर जोड़ण लाइ पाण खे ॿिनि फार चक्रनि ते मुश्तमिल हीउ सुटाव जोड़णो पवंदो हाणे पाण मिलियल नियापे जे सभिनी अखरनि खे हिकु हिकु करे खणंदासीं पाण खे मिलियल नियापे में सत्रहं अखर आहिनि तंहिं करे हिन फ़ार चक्र में एन जा क़दुरु हिक खां सत्रहं ताईं वेंदा पर सी प्लस प्लस जे फ़ार चकर में एन जा कदुर ॿुड़ीअ खां सोरहं ताईं वेंदा हिन विख में पाण नियापे जो पहिरियों अख़रु खणी उनखे पहिरीं सिफ़ में रखूं था एम एस जी पाण खे मिलियल नियापो आहे जॾहिं त आर एम एस जी उन्हनि अख़रनि जी लड़ी आहे जेके कंहिं हिक सिफ़ में पियल हुजनि हिन मेटलेप कमांड में पाण नियापे मां हिकिड़ो अख़रु खणी कंहिं सिफ़ जी पछाड़ीअ में रखूं पिया अंग्रेजीअ में इन खे अपेंड करणु चइबो आहे सी प्लस प्लस में कंहिं अखरनि लड़ीअ जी पछाड़ीअ में नओं अखर पोयण लाइ अपेंड कमांड इस्तेमालु थींदी आहे नियापे जो ॿियो अख़रु खणण लाइ पाण ॾिसंदासीं त छा पाण नियापे जे आख़िरी अख़र खे खणी त न चुका आहियूं जेकॾहिं एन जो कदुरु एल खां घटि आहे त पाण अञा समूरा अखर न खयां आहिनि तंहिं करे नियापे जो हिकिड़ो ॿियो अख़रु खणण लाइ पाण एन में हिकु जोड़ कंदासीं मैटलेब में इहो सभु फार चकर ज़रिए करे सघिजे थो सी प्लस प्लस में बि इहो सभु फार चकर सां करे सघिजे थो यादि रहे त सी प्लस प्लस में फार चकर ॿुड़ीअ खां शुरू कंदासीं जॾहिं त मैटलेप में फार चकर हिक खां शुरू कंदासीं पर जीअं त नओं अखरु साॻिए सिफ़ में, में न रखिणो आहे तंहिं करे पाण सिफ़ नंबर वारे वेक्टर खे गोल फेराईंदासीं त जीअं पाण खे उन सिफ़ जो नंबर मिले जंहिं में ईंदड़ अख़र खे रखिणो आहे मेटलब में सर्कशिफ्ट नाले कमांड कंहिं वेक्टर खे गोल फेराए सघे थी इन सां वेक्टर आर अंदरि पहिरियों अंगु बदिलजंदो रहंदो ऐं हर भेरे नई सिफ़ ॾांहुं इशारो कंदो पर सी प्लस मेंग प्लस में साॻे कम लाइ पाण खे फार चकर ते ॿधलु इहो नंढिड़ो प्रोग्राम इस्तेमालु करिणो पवंदो पाण सी प्लस प्लस में सर्कशिफ्ट नाले फंक्शन बि ठाहे सघूं था वेक्टर आर खे गोल फेराइण खां पोइ ॾिनल नियापे जो ईंदड़ अख़रु खणंदासीं ऐं उन सिफ़ में रखंदासीं जंहिं ॾांहुं वेक्टर आर जो पहिरियों अंगु इशारो करे थो इन लाइ मेटलैब में फार चकर इस्तेमालु कंदासीं जेको हिक खां एल ताईं वेंदो त एल नियापे जी डेग के ज़ाहिर करे थो सागे कम लाइ सी प्लस प्लस में बि फार चकर इस्तेमालु कंदासीं पर इहो चक्कर ॿुड़ीअ खां शुरू थींदो ऐं एल काटू हिक ताईं वेंदो तो मेटलैब में वेक्टर जी डसणी यानी इंडेक्स हिक खां शुरू थींदी आहे पर सी प्लस प्लस में वेक्टर जी ॾसिणी ॿुड़ीअ खां शुरू थींदी आहे जेकॾहिं नियापे जो आख़िरी अखरु खणी चुका आहियूं त पोइ फ़ार चक्कर के खत्म थियणु घुर्जे ऐं सभिनी सिफ़ुनि में पियल अखर वारे वारे सां खणी हिकु ॿिए पुठियां रखंदासीं हर सिफ़ में आर एम एस जी जे नाले सां हिकिड़ो नंढ नियापो ठहियो आहे जंहिंखे हीउ फार चकर वारे वारे सां खणी हतमी नियापे में रखंदो जेको रमज़ियल यानी सैफर थियलु ॻुझो नियापो आहे सी प्लस प्लस में नंढ नियापनि खे मिलाए हिकिड़ो नियापो ठाहिण लाइ अपेंट कमांड इस्तेमालु कंदासीं ॻुझो नियापो तयारु थी चुको आहे हाणे रुॻो उनखे परदे ते डिसप्ले करण जी ज़रूरत आहे नियापे खे परदे ते नुमाइण लाइ मेटलेब में एफ प्रिंट एफ कमांड استعمال थींदी आहे सी प्लस प्लस में सी आउट कमांड इस्तेमालु कंदा आहियूं पर जेकॾहिं तव्हां सी लैंग्वेज वारी, वारी प्रिंट एफ कमांड इस्तेमालु करणु चाहियो था त इहो बि करे इते रेलवाड़ रम्ज़ जी अलख़ारज़िमी पंहिंजी पुॼाणीअ ते पहुती सी प्लस प्लस जा प्रोग्राम अक्सर रिटन साण अंजाम ते रसंदा आहिनि हीउ आहे मुकम्मिलेटलेप सिटाओ जेको आऊं तव्हांखे एक्ज़ीक्यूट करे ॾेखारींदुसि पहिरीं <laughs> <laughs> पाण कुंजी ॿ रखंदासीं तव्हां ॾिसी सघो था त पाण खे मखफ़ी नियापो उहो ई मिलियो आहे जेको पाण खे मिलणु घुरिजे हाणे पाण कुंजी टे रखंदासीं हिकु भेरो वरी पाण खे उहो ई नियापो मिलियो आहे जेको पाण खे मिलणु घुर्जे हिन वीडियो खे लाइक करियो ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब करियो असांजो फेसबुक सुफ़ो पिणु लाइक कंदा कमेंट्स में पंहिंजे ख़्यालनि जो इज़हारु ज़र कंदा